विद्या त्याची। साळू का मंजुळा बोलत से वाणी, शिकविताची धनी। तन मन धन करू अर्पण, याडी जगदंबा तारो ध्यान, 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 ई तार कर पर देण। याडी जगदंबा तारो ध्यान। तन मन धन करू अर्पण, याडी जगदंबा तारो ध्यान, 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 ई तार कर पर दे। याडी जगदंबा तारो ध्यान, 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 ई तार कर पर। हो, हो। तन मन धन करू अर्पण, याडी जगदंबा तारो ध्यान, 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 ई तार कर पार देण। इसे छ, ई तारो छ। तूज सती, तू सरस्वती, रोम रोमेमा जागृत शक्ती, तार बंधू तारो वरदान ध्यान। याडी जगदंबा तारो ध्यान। हो, तार कर पार देण। आपुल्या बळे, हमारे माई काई ताकद छ, हमारे माई बोलेर काई शक्ती छ, इसे तार छ, तार छ, करतानी सतबुद्धीरी कृपा कर दा। दुर्बुद्धीन मार भगा दा। रखाड जगेम सेर शानया। याडी जगदंबा तारो ध्यानया। एकच मागणी की हमनेन तेन सद्बुद्धी द, सद्विचार द, हमारो हित हमनेन कळा द। तारो चाकर भोळो बालक, मारू जुबरो सेवक। तार कर पर याडी जगदंबा तारो ध्यानया। तारो चाकर भोळो बालक, तारू जुबरो सेवक, तार महिमा जोवू जाण। याडी जगदंबा तारा ध्यान, ध्यान। हो, हो, हो। बोलायवाळ तूची, चलायवाळ तूची। करतानी एके ठिकाणी संत महात्मा के, कौन कहता है भगवान लाज रखता नहीं, लेकिन द्रौपदी सरीका कोई हाक मारता नहीं। साडी पुरायवाळो, सत विचार पुरायवाळ, माँ जगदंबा, माँ सरस्वती सती माता। निमा तेना एक नाम, सेवक पामर ज्योती राम, नामे वरगाद मन ए मन। याडी जगदंबा तारो ध्यान। हो, हो, इसे ध्यान छ, ई कृपा छ, ओ माऊलीर छ। अरे भाईयो, जेन हम अमृत काचा अमृत, अमृत हम काई दिटे कोनी, पण मात्र हनु के जे पर अमृत जर पडगो, ऊ मनक्या जिवंत वेजावच। जेर आपण देखमेले छा, जेन एंट्री काचा, पण मात्र अमृत दिटे कोनी। अमृत म्हणजे काई? अरे भगवानेरो नाम, भगवानेरो नाम। ई कुंड छ, ए कुंडे माई भगवान अमृत छ, अमृत छ। ये जो कोई वापर करते हुए, वो मनक्यारो उद्धार वच, उद्धार। सेवा तार नामेम अमृत धार छ, वो पियेवाळेरो उद्धार छ रे। अन सेवा तार नामेम अमृत। ओ, भाया तार नामेम अमृत धार छ, वो पियेवाळेरो। भगवानेरो नाम छ। जो पाना पीदे जीवनेमा साधे वजी जाळ कीदे। गुरु डंको यशे बेकार। ए भाया तारा नामे अमृत। हो, जो पाना पीदे जीवनेमा साधे वजी जाळ कीदे। गुरु डंको यशेरो जयकार। ये वाले रो। ए भाया तारा नामे अमृत। हे पोथी कराय पदराक लोक छेनी, पण आंगळी मोजे सरीकेन वात करी। ई वात भगवाने नामे। जेन कळी कोनी हिंडे आळी आळी रमू कीदे होळी। अवघडा फजिती फुटेला। ए भाया तार नामे। हाकाडाली दे दुःख, मळाली दे सुख। अन काळकंठ विघ्न उतरून पार छ। ए भाया तार नामे अमृत। हा, हा, ए भाया, ए सामंत दादा, तोन हजारो लाखो कोसेती जो हाक मारे, उंदर बीमारी दुःख हटा लीदे, जीवनेन सुख मळा लीदे। तार नामे माई आवडी शक्ती छ की तार नामेती विघ्न दुःख पार हटच, काळ हटच, काळ हटच। अन भाया तार नामे। ए भाया तार नामे अमृत। हो, मेरे भाइयों, भजन म्हणजे काई? भजन तो वो के 13 कोटि पाप कट जाए, भजन कर एक घड़ी रे राम। भजन तो भगवान का होता है। भगवान तार मार वेनी, तार मार नकली नकली वेनी। करतानी मेरे भाइयों, नाम चिंतन भक्ति, अस सेवा शक्ति, ज्योति रावे रामाती। अन नामेरो आधार जीवने तार। ए भाया तार नामे अमृत। हो, हो, करतानी संत वो के, पशु का होय पणिया, नर का कुछ ना हो। नर करणी एक बार जाण करे तो नर का नारायण हो जाए। तो येर जर जाण वेगी नी, तो मेरे भाइयों, ई तमने हमने जन्म न दिनो वेतो, तो आपण शान शोक मौज मजा काई करते, भगवानेर नाम कत लेते? हा, देखा नी, आ वाघ, भेड़िया, खेड़िया, येंदेन थोडाई संधी मळी छ। मानव ई प्राणी से देवेरो स्वरूप छ, मारी याडी भेन से देवीर स्वरूप छ। वो जाण करे सारू, ओरे सारू भजन कीर्तन पोथी पुराण सत्संग छ। याम समजन ला, समजन ला, करतानी ये जीवनेर जाण करो, जाण। जाणो, जाणो, देणगीरो देण जाणो रे। अन जाणो, जाणो रे। ओ, जाणो, जाणो रे। ए, जाणो, जाणो रे। हो, हो, ए भिया, ए बाई, ए सामनेवाळा छोरा, ई देण जो छ शरीरेर, ई भगवानेर बाई आणि भियार, एखादी कंपनीर छेनी रे, ई भगवानेर देण छ, देण छ। करतानी जाणो, जाणो रे। अन जाणो, जाणो। आहो, काई फसरो छी नाच कूदेमा। वेळ खोरो छी गला रे गमा देवारा। अन जाळो जाळो रे। हा, हा, हो। ए भिया, बाई धनमान आखी आंधे आड रतांदो ले मेलो छी, फरतो हिंडी छी। अरे कुणस एक कुणस वडवागळ चोको वडवागळ, वोन जको धनमान दिसायनी, वोन रातोळा दिसावच। असे तरे तार गती काई फसरो छी नाचे कूदेमा। वेळा खोरो छी गला। लाग महादेवारा। अन जाळो जाळो रे। हो, हो, जन्म दिनो जेर छेनी भान। खामो खामान गदी बेमान रे। अन जाळो जाळो रे। हा, हा, हा। एकांदी साल काई सावकार आपणेन साल पिसा टका देन चलायला लागो नी। हम सतर जागोर वाय वात काढाचा, वात काढाचा, काई सावकार छ बडा, काई सावकार छ बडा, ए छोरा, अरे तो नाक कुण दिनो, आखी कुण दिनो, एर कनाई जाण किदो छी, एर कनाई वाहवाई किदो छी, एर भांड रकाडो छी। ए जन्म दिनो जेर छेनी भान। खामो खामान गदी बेमान रे। अन जाळो जाळो रे। हो, हो, कुळ परारो, कुळ पोसरो। आरो ओरो दुसरेन सेरारो रे। अन जाळा जाळा। हो, नानक्याती मोटो कुण किदो, म तमारी तेर बदल केरो छू की जो आपण जेर भरोसे दुनिया देखरेचा, जेर भरोसे जग हिंडरेचा, ओर आंगाडी जाण करा, जाण करा। आपण तो तमाम जायवाळ छा, ई जो जन्म मळो छ, खाय पे सारू, शान शोक मौज मजा करे सारू छेनी। कतराई शान शोक मौज मजा कर, कतराई माडी हवेली बांध, से आतच मेल जाण लागच। हा, मनक्याच लोगो माडी रेगी, गाडी रेगी, हवेली रेगी, जो आपण से छोडन चाले जायवाळ छा, जागेर जाग गाडी, जागेर जाग मजला, जागेर जाग वावर, जागेर जाग शिवार करताणी। आखी दिनो कर दुनिया देखरो। छ कान करन वात सणारो रे। अन जावा जावा। ए, आखी दिनो करन दुनिया देखरो। छ कान करन वात सणारो रे। अन जावा जावा। हो, एक मनक्या गरीब र, गरीब र। जना भगवानेन ओर दया आवगी, पण आचो मनक्या र, दयावंत र, वाटेती आरो, भगवानेन ओर दया आवगी, भगवानेन दया आवगी, ई बाई गरीब छ, एर गरीबी चली जाय चाय, करताणी वाटेती आरो छ, वो वाटे प काई किदो भगवान, सोनो चांदीर गटडी बांधन मेल दिनो, की बा आता आता आये, सोनो चांदीर गटडी वटालिये, आणि एर गरीबी चली जाय। अब ऊ माटी वाटेती आरो जको कनेशी आता, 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 ओर मातेम एक वात ध्यानेम आई। काई वात आई? गटडी कनेशी रेगी, अन वात ध्यानेम आई, काई भाग लागो, आपण तो आखी वाळ वाटेती चालाचा र भाई क लागो, पण आंधळो कु चालतो वियर क लागो, आखी आंधळो, आंधळेर खोड काढताणी चालो, गटडी लार रेगी, गटडी लार। म्हणजे मार केर तात्पर्य कळो काई? आवडावाला जीवन जिंदगी भगवान तमने ना श्रीमंत बणे सारू, अमर बणे सारू, संत बणे सारू, देव बणे सारू संधी दिनो। हम आंकी वेन आंधळे वेन चालिया, तो ओर दोषी ऊ छेनी। ओर दोष तमार हमार छ करताणी। सेती मोठ जीवनेम दिनो नाक। केरो ज्योतिराम करना धाक। अन जाळा जाळो रे। सेती मोठ जीवनेम दिनो नाक। अभी नाक न हुए ती नी। ए मेरे भाइयों, आपण कत पडते? हा, काई आचो भला कोनी करतो, खराब आचो कोनी समजेवाळ करताणी। केरो ज्योतिराम करन रे दो धाक।